मोटरवे ते औरत सां थियल ज़्यादती वारे अमल खिलाफ़ हैदराबाद में औरतुनि जे भलाई लाइ कम कंदड़ मुख़्तलिफ़ फोरमनि तरफ़ां गॾियल रैली कढी धरणो हयो वियो। हैदराबाद प्रेस क्लब आॾो लॻल धरणे में औरतुनि ऐं मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ ऐं सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि वॾे अंग में शिरकत कई। मुंहिंजो पुटु तव्हांजो पुटु राति जो 12-3 बजे ते ॿाहिरि हूंदो आहे, असांखे परवाह न हूंदी आहे, उहो छा कंदो हूंदो। असांजी छोकिरी 5-6-7 बजे खां था उनखे फ़ोनूं करणु शुरू था कयूं। यानी असां हमेशह इहो ॾिसूं था त छोकिरी कंहिंखां अनसेफ आहे, हू उन इंसान का आहे उहो जेको उन जे जिन्स जो आहे। निहायत अफ़सोस जी ॻाल्हि आहे त औरतूं कारोकारी में बि औरतूं मारियूं वञनि, रेप बि औरतुनि जा थियनि, वरी पुलिस ऑफिसर ॾोहारी बि औरत खे करार ॾियनि। अञा हद थी वई आहे त को वर्दी पाए ऑफिसर इहो चए त औरतूं घर वेही रहनि। 65 सालनि जी औरत सां पंजाब में रेप थियो, जेकी उन नौजवाननि खे चए पई मां तव्हांजी नानी जी उमिरि जी आहियां, उनजो कहिड़ो कपिड़ो ऐं राति जो निकिरणु आहे। 3-5 सालनि जी छोकिरियूं बि असांजी ज़्यादतीअ खां कोन थियूं बचनि। त इन इहो नैरेटिव पैदा ख़ुदि कयो रियासत आहे। हिते लाहौर मोटरवे वारे केस इहो ॿुधाए छॾियो आहे त CCPO लाहौर हुजे या मोटरवे वारी जेका ट्रैफिक जेके पुलिस हूंदियूं आहिनि उहे असांखे मुआफ़िज़ ॾियण खां हाणे कासिर थी चुकियूं आहिनि, असांखे नथियूं ॾेई सघनि। औरत ॾींहं जो निकिरे या राति जो निकिरे, औरत कंहिं माण्हूअ सां निकिरे, कंहिं फ़र्द सां निकिरे, कंहिं मर्द सां निकिरे, अजीब हिकु सवाल पैदा थी विया आहिनि। कैमरामैन शाहिद रिंद सां गॾु ज़फ़र हकड़ो, सिंध TV न्यूज़, हैदराबाद।